जो अब तेलंगाना राष्ट्रमेमा गोरमाटी प्रजल कावचु, दूसर प्रजल कावचु, जो न्यायम कुणैते हमेन आचो करचो, कुणैते अभिवृद्धि करचो, कुणैते तांडेन ग्रामालन अभिवृद्धि करचो, हमेन उद्योग अवकाशाल दचको, उंदेन हम वोट घालाचा कन कतरायको धीमागा देखरे जोकन प्रजलेना आज ఉప ఎన్నికలు, జూబ్లీ హిల్స్ ఉప ఎన్నికలు एक उंदेन एग्जांपल लेक्का दिकाड़े। आज वो జూబ్లీ హిల్స్ ఎన్నికలमा कुणस पार्टी गेलचको, ऊ पार्टी वेताणी आज नेक्स्ट सीएम हनु फॉर्म करे छ कन तो सेन मालम छ जोकोन विषयम छ। एर बारेमा जो कांग्रेस पार्टीन वोट घालनु कतो आपणेन कतरा वरकु न्यायम जरगी छ, कतरा वरकु अभिवृद्धि जरगी छ, कतरा वरकु आपण नियोजकवर्गालेमा डेवलपमेंट छ, आपण तांडालेमा डेवलपमेंट छ, एक हफ्ता आपण देख लेणो। हनु बीजेपी देखला, हनु बीजेपीमा देखला तो सेंट्रलेमा छ जोकन बीजेपी अंत दादापु दी तीन सेंट्रल मिनिस्टर रतो, सेंट्रल मिनिस्टर एती ओनली हैदराबाद डेवलपमेंट तप्पा तांडालु ग्रामालु कतरा वरकु डेवलपमेंट वीचको देखो तमे करता।